कसो छ वामन भिया, खेत जरसे को रेणु रे, पण सोई वाळो रेणु। भलो मोटो खेत छ न माई काई पिकरो कोनी, काई फायदो छेनी। बारक्यासो डागळो छ पण घळ घळ सार रातेर पिसा देरच भळा ये लोक। कतरी कमाल छ देन। अतरा भजन्या ऊपर प्रेम छ उंदुरो, न आचे त्राती सार रातेर पिसा पुरारेच। अब जवळपास 1 वाजन चलेगो तरी पिसा पुराच रेच। धन्यवाद। सुदाम, वेळ कमी छ, बेस जल्दी। Hello, hello. आओ। प्यारे भाइयो, हाँ। आजेर दनेन धन्य मनावा। खरोखर। कोनी काई? हाँ। अब धन्य का मनायर छ? हाँ। आपणो बापू भाग्यवान। खरोखर। कोनी काई? हाँ। ये जंगल झाडीर माई अतरा भले पामण आव जाणू। बला लिदो बकळ भले। अतरा भले गावणे आव जाणू। हाँ। अन वर शेवटेर कार्य पर अतरा मिठो दाग कार्य वेणू। वेगो, वेगो। कार्यक्रम सार रातेरो मस्त चालरो छ। हाँ। तो वरे सर्वनच आपण भाग्यवान मनावा, हाँ। माना। हाँ। आणि ये लोकून आपणे हरिभक्त पारायण भजनी मंडळ आये हुई हमार वामन महाराज, वतेती हमार काशीनाथ जी महाराज, वसेज हमार उत्तम जी महाराज आणि वकील महाराज, आपणो काका ढेकजेरो, मन काकोन चान्स दिनो केवाळो कत चलेगो। विठ्ठल महाराज, वंदुर साथोसाथ प्रेम सिंग महाराज। आजी वंदुरो जमाई, महाराजेर जमाई सुदामो। हाँ। काशीनाथ महाराजीर जमाई, हमार माजी सरपंच म्हणजे प्रेमदास महाराज, वो भी आचे त्राती गाय। आजी कुण रेगो सुदाम? ये मग टेम घाल दे। हाव। तो वरे सारू ये परिवारे प प्रभु महाराज रेगो। हा, प्रभु महाराज, चालो। आणि अब जे रेगो जको कोई रिस मत करो बेन काई, म तमारोच छु, आणि तम मार छो। तो केर मुद्दो कसो छ, ये परिवारे प दुखेरो डोंगर छ, दुःख छ, आणि वो दुखेरे माई सुख मनाये सारू आपण से 16 भाई सगा सेण गोळा वेगे। से आवगे भलताणी। कोनी काई? पच सुख कतेती आव सुदाम, सुख। कतेती, कतेती आव। संत केलागो जागे प, हाँ। प्रेम सुख देही, प्रेम सुख देही, प्रेमाविन नाही समाधान। हाय। प्रेम चावच केलागो, प्रेम चावच। जना सुख मळच, अन आपण सार राती प्रेम दे सारू आत, ये हमार तातेरावेन, ओ वतेती देवीदासेन, ये भाऊन केर छ, वंदुन सुख दे सारू आयचा, वंदु पर दुःख छ, तो वो आपणे बापून, वर आत्मान सुख शांती मळ करताणी, हाँ। सार रात आपण नामदान करेवाळ छा, बरोबर। सार दन अन्नदान वेगो, हाँ। आणि सार रातेरो नामदान रेगो। वेगो। अब म कतराई कुदकुदन बोलो, हाँ। तो रात बुड वेगी अब। वेगी, बुड वेगी। 1 वाजन चलेगो नी? हाँ। हाँ, तो आपण थोडसे एक नामेरो चिंतन करा, हाँ। आणि चालू विषय सुरुवात करा। हाँ। करताणी काई के, काई? वो याडीन वंदन करा पहिले। हाँ। पहिले नमो सारजा, दुजा नमो गौरी गणेश। तिजा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। येन भजनेर सीरियल कच, भजनेर सीरियल। हाँ। हाव, पहिलो वंदन वो आदि अनादिन, हाँ। दुसरो नमन गणेशेन, गणेश। तिसरो नमन याडी बापेन, हाँ। चौथो नमन गुरु माऊलीन। हाँ। कारण वंदुर काम छ, वंदुर गरज, वंदुती गरज आपणेन छ। छ, छ। कोनी काई? हाँ। आपणेन वंदुर लार लागू लागेवाळो छ का? हाँ। वंदुर करे एक वस्तू छ। हाँ। याडी जगदंबा, वरे शिवाय झाडेरो पिवळो पान हालेनी। हालेनी, हालेनी। वर नंतर गणपती नायक। हाँ। नायक छु, हाँ। वर कन बुद्धीरो दाता छ, हाँ। आपणे कन, आपणेन बुद्धीरो, बुद्धी दच ऊ, कोनी काई? खरोखर। आपणे बुद्धीन चालना, हाँ। वर कनती मळच, मळच। रेगे याडी बाप, हाँ। याडी बाप जन्मेन लाये जग दुनिया दकाळे करन आपणे मायके कन हुब रेगे। खरोखर। वो पवित्र परमात्मारो नाम चिंतन गाये सारू, हाँ। पच वर वळख जर वतायर विय, हाँ। तो वर गुरु माऊली कच बाबा। गुरु बिना सापडे ना सोय। धरा येथे पाय आधी आधी. हा, तो पच वरे आंगा, वो गुरु माऊलीन आपण वंदन करा आणि याडीन वंदन करा। हा। तोन बलाऊं बासर रे मावा। तोन बलाऊं सिगर रे। गोविंद। पडरी जागे भराय। यानी रे। याडी कास केरो देव। हो, करतानी वो याडीन वंदन किदे। हा। वो गणपती गणनायकेन वंदन, ओवीर माई करा देवा तुझी गणेशू सकळ मती अर्थ प्रकाशू। मने निवृत्ती दासू अवधारी जोजी। करतानी वो नायकेन, हा। चार वेद छो शास्त्र 18 पुराण गायच। हा। आणि वर बादेर माई याडी बाप, याडी बाप जन्मेन लाये आणि वंदूर सातो सात गुरु बिना सापडे ना सोय। धरा येथे पाय आधी आधी। करतानी वो गुरु माऊली वंदन करा, हे प्रभु, हम एक मायारूपी सागरेम गोता खारे छा, हमने सोईती परली काट लेजो करतानी वो गुरु माऊली वंदन करा। कारण भजन को, काई के, गुरुदेव तोन मारो वंदन छ रा। भवसागर तरेर छ। गुरुदेव तोन मारो वंदन छ। गुरुदेव तोन मारो वंदन। मन जायेरो परली काटेन। हा, हा। वा, वा। अधिवच माया नंदी जारी भरन। बोल भाई बोल। ये माया नंदीरो मोटो पूर छ। देवा तोन मारो वंदन छ। हो, करतानी भजन काई केलो गो भिया? काई? गुरुदेव तोन मारो वंदन छ रे। भवसागर तरेर। भवसागर तरेर छ। भजने माईती आपण काईतरी लेर छ भेन काई? हा। हाव। खरो। भजने माईती काईतरी लेर छ, काई केला गो? हा। मन जायेरो परली काठेन, हा। अधिवचा माया नंदी जारी भरन, ई माया नंदीरो मोटो पूर छ रे। भवसागर तरेर छ। पछी पूर छ, हा। पछी माई भवसागर तरेर छ केला गा आपण। खरो। हा, हा। ओतराज कोनी? काई? यई नंदीमा घणे जलचर। हा, हा, हा। पार जायेरो लाग छ मन डर। बोल भाई बोल। ये नंदीमा मोठे जलचर छ। गुरुदेव तोन मारो वंदन छ। शिव शिव जावो दोई भाई। हा, हा। दोई भाई, दोई भाई रच रा ये घरे माई। बोल भाई बोल। दोई भाईरी भेट करे रच। हो, दोई भाई ये घरेम छ सुदाम। खरोखर। ये घरेर माई, हा। जीव आणि शिव छ। ये दोई भाई छ ये घरेर माई। छ, छ, छ। पण वो दोई भाई अलग छ। हा। पण वो दोई भाई भेट करेर करतानी गुरु माऊलीन वंदन छ। लागच, लागच। गुरु माऊलीन केर प्रभु, हा। ये दी जाग छ। हा। कोनी काई? दी जाग म्हणजे कत? हा। जीव रेगो नाभी स्थानेर माई, सुट्टीर माई, म ठळकच बोलू छु। सुट्टीम, सुट्टीम। जीव रेगो सुट्टीर माई आणि शिव रेगो उप ब्रह्मांडेर माई। ब्रह्मांडेर माई। कोनी काई? हा। ये दी जागे दी छ, हा। पण ये दोई भाई मिलन करेर विये तो गुरु बिना सापडे ना सोय। धरा येथे पाय आधी आधी। करतानी वो गुरु, हा। माऊलीन आपण वंदन करे करतानी भजन को। काई? गुरुदेव तोन मारो वंदन छ रे। देवा तोन मारो वंदन छ रे। मार दे घरेमा करव जाळो। हा, हा। छोरा मुरली केरो वड सुनावाळो। बोल भाई बोल। ये मायारो मोटो घणो पूर छ। देवा तोन मारो वंदन। हो, वरे सारू। हा। ये ये हमार बापूर आत्मान सुख शांती मळणू करताणी। हा। देखा, वंदूर कामगिरी खूप काही आचे किदे। हा। पण आपण जनाच के लागे खूप आपण भजन्या बोल लिदे, नको नको मना गुंतू मायाजाळी। काळजा आला जवळी ग्रासावया। काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप। सोडविना बंधू पाठची बहीण, शेजची कामिना दूर राहे। सोडविना राजा देशाचे चौधरी, अनेक सोयरे भले भले। तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी। वरे शिवाय कोई छडावाळो छेनी। हा। करताणी, येत दुखेर माई सुख मनाये सारू आयचा आपण। खरो। पण देखा, हा, ये मायार माई छा आपण। हा। माया अतरी आपणेन घेर मेलीच बाबा। खरो। पण बरोबर छ, दुःख छ, हा, दुःख करच। करताणी, हा, वो बापू पर एक भजन गावा, काई? जेर बादेर माई आपण नामेरो चिंतन करा। हा। हा। करताणी काई के? काई? वो बापूरी बेटी, हा, बापूरी बेटा, हा, ओर आत्मा चलेगो छोडन। खरोखर। कोनी काई? सोमवार येतो काई बदन? हा, सोमवार, सोमवार। हा। हा। बापू मारो छोडा चलेगो ए, बेटी दारो दार रोरी रो। बापू मारो छोडा चलेगो ए, बेटी दारो दार रो। बापू मारो छोडा चलेगो ए, बेटी दारो दार रोरी रे। एने बापू मारो छोडा चलेगो ए, बेटी दारो दार रोरी। ए, सोमवारेरो वेतो तो दन। परबातीरा 4 वाजेन। बोल भाई बोल। आयो वेरी काळ वटान लेगो रे। बेटी दारो दार। बापू मारो छोडा चलेगो रे। बेटी दारो दार। हो, सोमवारेरो वेतो तो दन। हाय। प्रभातीर 4 वाजेन। हा। आयो काळ वेरी एकाएकी वठान लेगो रे बा। बेटी धारो धार रोरी। वतराज कोनी? हा। मालम वेगो जना। वाह, वाह। देखा ओरी बेटीन। छोरी रोवा छाती मातो कुटन। बोल भाई बोल। अनु एकाएकी कुकाई वेगो रे। बेटी दारो दार रोरी रे। अने बापू मारो छोडा चलेगो रे। बेटी दारो दार रोरी। हो, मालम वेगो जना ओरी छोरीन। बेटी रोवा छाती मातो कुटन। हनु एकाएकी कुकाई येगो रे बा। बेटी धारो धार रोरी। करताणी, हा, तेन मालम येगो जना, काई? बेटी आक्रोश करन रोये लाग बाबा। हा। काई काई के लागे? काई? मालम वेगो जना, ओरी बेटीन, वान गाड्या। हा, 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 ऐ, ऐ। बेटी रोवा छाती मातो कुटन। हा, हा, हा। हनु एकाएकी कुकाई वेगो रे। बेटी दारो दार रोरी रे। बापू मारो छोडा चलेगो। हो, जना बेटी केळा काढ काढन रोये लाग। रोरीच। कोनी काई? हा। काई केळा काढ सुदाम? काई? बाप अतरा आचो वेतो। घणो आचो। कोनी काई? हा। 20-22 वर्ष, हा, माटी आंधळो रो, काईच कोनी दिकायो। दिकायो। पण जीवन, हा, आते लगू बिताते लाये। लाये, लाये। केळा काढ काढन रोव। हा। खूप आचो बोलतो तो। खरोखर। कोनी काई? हा। बापू मारो घणो वेतो सोजाण। हा, हा, हा। भांडो बोलो कोनी एकी मेखेन। हा, हा, हा। घणो हरद हमेन आये जी रे। बापू मारो छोडा चलेगो रे। बापू घणो वेतो मारो सो जाण। खरोखर। कोनी काई? हा। अतरी बोली वर मिठी डाक वेती बाबा। डाक रे। केनी भांडो बोलो कोनी। हा। हा, करतानी आपणेन हरदा आवच के लागो। खरोखर बेटा बोडी आचे रे पोसेवा। कोनी काई? हा। आचे रे। हा। कोनी काई ओतराज कोनी। हा। छोडा चाले गो नाती पोतेन। हा, हा, हा। बेटा बोडीन रागन गोतेन। हा, हा, हा। घणो हरदा हमेन आये जुरे। एने बापू मारो छोडा चाले गो रा। ओ, छोडन चले गो बापू। हा। बेटा बोडीन। चले गो, नाती पोतेन। हा। तार सारी गण गोतेन। छोडन छोड चले गो। हा। अब आपणेन वो हमार तातेरावेन, काई? वो देवीदासेन, हा। वोंदरी वो भेनेन, हा। बाप ई शब्द रो कोनी केन, रो कोनी, रो कोनी। बाप ई शब्द भुला गोनी। भुला गो। हा, बाप केतु आयनी अब। हा। बापू केन हकारतु आयनी, हा। बाप ई शब्द भुला गो। हा। करतानी, हा, प्रकाश चव्हाण, केळी तांडा, ये बापूरो जमाई, कोनी काई? वो बायजाबाई, कोनी काई? वो बायजाबाई आणि प्रकाश भाऊ, ये दोई समुती 5151 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी प्यारे भाईयो, हा। सेन छोडन जाणू लागेवाळो छ। वा, वा। पण हमनेन एकच केर छ तातेरावेन आणि, हा, हमार देवीदासेन, जना याडी बाप चले जावच, हा। जना, हा, मायरो सुनो वे जावच। वा, वा। कोनी काई? हा, वा। बेटी बाळीरो। हा। करतानी भजन कच बाबा। हा। बापू मारो छोडा चले गो रा बा। तारा। बापू मारो छोडा चले गो रे। बापा चले गो सुनो वेगो मायरो। कमी वे लागो बेटी बाळीन आयरो। केरो मुरली भेनेन मत भूलो रे बा। अने बापू मारो छोडा चले गो रे। ओ, हायनु करतानी। हा। काई के लागे बाबा? हा। वंदुन केणो छ। काई? बाप चले गो। हा। सुनो वेगो मायरो। खरोखर। कमी वेगो बेटी बाळीन आयरो। आयरो। कमी वच। हा। केरो मुरली भेनेन मत भूलो रे बा। खरोखर। बेटी धारो धार रोज बाबा। हा। सण तेवारेन कनाई तो बी विचारते जावा। आणि हमने शाश्वतीच विचारच, आचे विचारेर मनक्याच। भेनेन विचारते जाओ। हा, हा। कोनी काई? करतानी। याडीच याडीन विचारते जाओ। हमार। याडीन बोलते जाओ, बाटी पाणी खराते जाओ। वा वा, ई आपणो केरो काम छ। आणि भजन सांभाळतानी हमार भेनोई लागच शेषराव जाधव, राहणार ढेगज, येंदुर समुती, काका वेतो काई तमारो मोट बाप वेतो? काका। हा, काका पर भजन बोलो, करतानी 51 रुपया पारितोषिक दिनो, धन्यवाद, धन्यवाद। हा, गजानंद झबू राठोड मेघावत, म्हणजे मार भाणजो, मार भाणजे सामुती सुद्धा मामा आचो भजन बोल रोज करतानी 101 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। वसोज। हा, मार मोटो साळो विठ्ठल श्यामानाईक राठोड, राहणार बर्गेवाडी, ये मार साळे समिती सुद्धा 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। आणि वसोज ये हमार बापूर मोटो बेटा तातेराव बद्दू जाधव, ये भाऊ समिती सुद्धा 101 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा, हरिभक्त पारायण हमार हरि महाराज रेवाळ ढेगज तांडा इंदूर समिती सुद्धा 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। कसो छ? हा। भजन बोलू वाटच। खरोखर। पण जरसेको छाती पर बंडा बी मेळणू लागच। मेळणू लागच। भजन निस्ता हम बोलाच म्हणजे हमनेन बी कळ जोरच। हा। हा, भजने पर हुप उपडेनी बोले सारू। खरोखर। पण चालो, हा। बोलणू लागच। हा। करतानी एक जीवन आडम दिडमच सुदाम। खरोखर। जन्म सिरियलच। अन मरण आडमदिडम छ। मरण आडमदिडम छ। हा। देखो, हमारू मामी लार रेगी। हाय। मामा आंग चले गे। खरोखर। केरी बेटा चले जावच। हा। केरी बाप रे जावच। हा। केरी दादा चले जावच। हा। पोतो। लार रच, पोतो चले गो तो दादा लार रे। हा। हा। वरे सारू। हा। हानू आडमदिडम छ। खरोखर। करतानी भजन कच एकी जागे प। हा। मार वेळ वेती आवरी छ, म एकच भजन बोलू छु। हा। करतानी काय की आडमदिडम छ। हा। काशीनाथजी महाराज, हा। आडमदिडम छ करतानी आपण केरेचा। काई? काई को भजन? हा। ओ हो। हा। बापू मारो छोडा चले गो ए, ओ, बेटी दारो दारा रोरी रे। बापू मारो छोडा चले गो ए, ओ, बेटी दारो दारा रोरी रे। हो। हा, वचाबाई विठ्ठल राठोड, ये बापूर मोट बेटी, ये हमार बापू पर आचो, मार नणदो याचत राती, गारोज करतानी 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा। करतानी भजन कच भिया। हा। केरी अंगाला राला को मारा, मरणेरो लागेनी धोराणा। केरी अंग पाछला को मारा। केरी अंग लारा को मारा। ए, केरी अंग पाछला को मारा। केरी लारा अंगाला को मारा। ए, केनी ले जारो बाळ पाळे मा। हा, हा। केनी ले गोया जीव मारे मा। हा, हा, हा। कोई बुढ़ापे मा हैरान। केरी अंग पाछला को मारा। ओ, काई के लागे? केनी लेगो देव बाळपणे मा। बाळपणे मा। केनी ले जारो आधी उमरे मा। जवानपणे मा। कोनी काई हरी महाराज? हा। आधी उमरे मा लेगो। हा। अन कोई कोई तो बुढ़ापणे मा हैरान छ, बुढ़ापे मा हैरान छ। घलरे छ। मरण मांगरे छ सुदाम। मररे कोनी जल्दी। मररे कोनी, हानू हैरान छ। हा। हानू साक्षात वात भेन काई? छ, छ। ये वो ओर कला छ। हा। वो पवित्र परमात्मार। केले कर्म भोगे आले, हा। ऐसे उपजले, हा। मेले कती किती। हा। करतानी केनी लेगो आधी उमरे मा, हा। केनी लेगो बाळपणे मा, खरो, कोई बुढ़ापे मा हैरान। हा। ओतराज कोनी, वजी काई गो बाबा? काई? केरी बेटा चले गो रा बाप। हा, हा, हा। वाह। मरणेरो छेनी मोज माप। हा, हा, हाय। दादा रे गो पोतेन मरण। केरी अंग पाला गो मरण। ओ, केरी बेटा चले गो रेगो बाप। रेगो, रेगो। आता आपणे मंडपेर माईच भेन वातू। हा। कुणी माबू वात? छ, छ। बेटा चले गो रेगो बाप। रच। मरणेरो छेनी मोज माप। हा। हा, केरी बेटा चले जावच, केरी बाप रे जावच, हा। मरणेरो छेनी मोज माप, हा। पोतो रेगो चले गो। हा। कोनी काई? दादान, काईच दादा चले गो पोते, दादा रेगो पोतेन मरण, हा। मरणेरो लागेनी धोरण। केरी अंग पाच लको मरण, आय। मरणेरो लागेनी धोरण। धोरण। करतानी भजन कच बाबा। हा। उचेवाळेरी छूटगी बोली। हा, हा, हा। वोत चालेनी केरी दलाली। हा, हा, हाय। हाय। वाह। यासो वोरो लागेली धोरण। केरी अंग पाछला गो मरण। ए, अरे साधु संत केरे आई वात। हा, हा, हा। मरणेरी चुकेली रा मोत। बोल भाई बोल। छोरा मुरली केरो बजाना है। हो, केरी मरणेरो धोरण लागेनी। हा, मीराबाई विष्णू जाधव, ये बापूर पोती, संगानाईक तांडा, संगानाईक तांडोच छेनी? हा, मालम छेनी। तेती जरा धोरणे धोरणेती केरो छूनी, मीराबाई। तमार बोडीच म्हणजे मार घण कन छ। हा, हा। तो हमार भतीजी सामुती 101 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा, हमार भुरियावाळ बाई कोनी काई? हा, आप काई हासे कुदेर भजन बोलेर छेनी, वेळ मन कमी छ, बकळ भजना बोलेवाळ छ। हमार आशाबाई रंगनाथ चव्हाण केळूत, रेवाळ आकाडो तांडो, अब तांडेम छेनी न्यू। हाल मुक्काम आकाडा तांडा, ये बाई सामुती जेसीबीर पिसा कमी येगे, अब काळ कमी खोदे काय को गड्या हो। ओर सामुती 21 रुपयारो पारितोषिक आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। अब वेळ वेती आवगी छ, केळूत काई कोनी मतो ना। हा, साडू लागीच तुम्हारो। हा, हा। तोरे सारू आजूबाजूना देवी देवता तार सेवाला। अरे वाची वसा मोर देखला रे। बाग बगीचा हाई फळ फुलवाडी तारी सेवाला। शेन फुले नाही गोरे मोरायो आहे। हो, गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरीश्वर सिंह भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। सेवालाल।